मैं अनीता जांगड़ा भाण, आप सभी ने मेरी राम राम। बहुत बढ़िया कहाणी सुनाऊंगी, पूरी सुनियो, लाइक कर कर, सब्सक्राइब कर कर, कमेंट कर कर, घंटी का बटन जरूर दबा दियो। अर बेबे, कहाणी इतनी बढ़िया है कि सुणते ना तमने पूरा ज्ञान सा होगा। अर बेबे, कहाणी दो बाबू बेटा की है। अर तबे कहाणी उस टाइम की है कि वा बहू अपणे सुसरे की सेवा नहीं करती। तबे सबने अपणे बूढ़ा बूढ़िया की सेवा करनी चाहिए। तो आगे म्हारे में भी बुढ़ापा आओगा बेबे, हमने भी बुढ़ापे में अपनी सेवा करानी है। जब आज हम सेवा करांगे तो कल म्हारी सेवा हो जाएगी, अर जब हम सेवा नहीं करांगे तो आगे म्हारी भी सेवा ना हो। हम के बाट देखांगे उस बात की कि भाई आगे म्हारी भी सेवा आ जाएगी। या तबे वा बात है, जैसी करनी वैसी भरनी। हम जिसा करांगे आगे हमने उसा ही फल मिलेगा। तबे इस कहाणी ने ध्यान तै सुनियो, बहुत बढ़िया कहाणी है। बेबे, दो बाबू बेटा थे अर वे अपना गुजारा कर रहे थे, रहा करते, रहा करते। बेबे, बेटा हो गया बड्डा, बड्डा हो गया तो बाबू ने सोची, अगला छोरे का ब्याह कर दूँ भाई, टूक घालण आली आ जाएगी, रंड मलंग से हो रहे हैं घर में, अर सहारा हो जाएगा अपना रोटी टुक्के का। अर तबे के करया, छोरे का रिश्ता ले लिया के बाबू ने, रिश्ता ले लिया। तबे फिर थोड़े दिना पाछे उसका ब्याह कर दिया, ब्याह कर दिया, बहू आ गई बेबे, बहू आ गई तो अपना खूब सुथरी तरिया रहण लागे, खूब सुथरी तरिया रहण लागे। तबे पड़ोसणा का तो कोई ना सुहान होई, अक ये तो बहुत बढ़िया तरिया रहे हैं, अर बहू तो अपने सुसरे की खूब सेवा पाणी करे है। अर तब एक दिन वा पड़ोसण ने बहका दी, न्यू बोली, आए, तू ये बूढ़े ठर्रे की भी इतनी सेवा करे है, बता यो के थारा आला मजूड़ा है, बढ़िया तो तू इसने रोटी दे, अर वे दोए दा लत्ते लाते पहरावे है, अर अच्छा टंच मंचो है, वे अच्छी चादर बिछी खाट पर, बढ़िया तरिया तू इसने राखे है। आए, ये के खर्चा कोना तेरे घर में? अर बेबे, तू तो सारा इस पै लुटाण लाग रही, आगे तमने भी चाहिएगा, वे थारे बालक बच्चे भी हो जाएंगे। न्यू बोली, री ताई, कोई बात ना। न्यू बोली, बेटी, कोई बात तो कोन्या, पर तू न्यू देखे ना, यो के हल मजूड़ा है, यो थारे के के में काम करे है, सारा दिन होके पाड़े है, चा पाणी पीवे है, अर वे अच्छा लोटा रहे है। अर तबे दो चार दिन कही उसने, तो उसका तो कोना समझ में आई, भोक भाग के चली जाएगी। इबे कोई बार बार, बार बार कहेगा, अर तो फिर एक दिन तो मन में बड़ेगी वा बात। अर तब एक दिन उसके मन में बड़गी, बहू के में, अक ओहो, यो तो राना होके पाड़ा हाड़े सारा दिन, अर मैं तो कदे चाह पाणी, रोटी टुक्का, अर चादर धोई धाई, लत्ते धोए धाए पहराऊँ ही इसने, अर ना पहराऊँ तो बे घर में रोला हुआ है। अर तब उसका आगी समझ में। सांझ का भी आया उसके घर आला, आया तो बोली, न्यू करे, तू बाबू ने ना किते छोड़ आ। न्यू बोला, जा ना बावली, बाबू ने भी किते छोड़ के आया करे? बाबू जिसी अनमोल चीज धरती पे कोन्या, अर माँ बाबू की सेवा तो किसे न मिले है। भागवाना का पाँव है, ना तो आजकल माँ बाबू किसे का पांते भी कोन्या। अर देख बावली, बाबू तो है ना अपने घर का न्यू लगा ले ताला सा है। आपां किते जावां आवां तो न्यू ला ले म्हारा घर खुला रहे है, अर किते जावांगे तो भागवान हमने ताला कुंजी बंद करके जाना पड़ेगा, अर चिंता रहेगी वा न्यारी। बेबे अगली के कोना समझ में आई, न्यू बोली, देखी जाएगी, ताला कुंजी से। बोला, इन्हें छोड़ आ, अर कह तो यो रहेगा घर में, ना तो मैं रहूंगी। ठीक से। बेबे धमका दिया छोरा, धमका दिया, छोरे के भी न्यू तलमलाहट सी लाग गई, अक यार यो तो घर बिगड़ेगा। तब वो गया अपने बाबू धोरे, गया तो न्यू बोला, बाबू। बोले, हाँ, हाँ, एक बात कहूँ? बोले, बेटा, कह दे। बना रहा बेचारा माड़ा सा मुँह। बोला, बाबू, तन्ने मैं तड़के किते छोड़ के आऊँगा। हे बेटा, छोड़ आ, बहुत बढ़िया बात। जित तू छोड़ के आओगा, मैं तो उड़े रह लूँगा। ठीक से तो बाबू। ये छोरे का भी न्यू होगी कि बाबू राजी होगा कह है। अर तो उनका बाबू बोला, बेटा, मेरी भी एक शर्त है। न्यू बोला, बाबू, के शर्त है तेरी? न्यू बोला, भाई, नए धोती कुर्ता पहर के जाऊंगा अर नया खंडवा बांध के जाऊंगा, इन लत्ता में कोन्या जावे। न्यू बोला, ठीक से बाबू, नए धोती कुर्ते पहराऊंगा अर नया खंडवा ल्याऊंगा तेरा। ना, ठीक से भाई, ल्या दिए काल, अर चला जाऊंगा, अर मेरे भाई कुर्ते ने समवा दिए, पहर के जाऊंगा। ठीक से बाबू, तेरे कुर्ते ने भी समवाऊंगा। ये वे अगले दिन गया छोरा तो बाजार में, बाजार में गया तो वे लिया धोती कुर्ते अर खंडवा भी बढ़िया ल्याया। वो कति टोक के भी मेरा बाबू पहरेगा, आखिरी है मेरे बाबू का तो के बेरा फिर मरे खरे मिले ना मिले। अर तब वे ल्या दिए। ये बाबू बोला, जा भाई, दिया टेलर का सामना। गया बेचारा टेलर धोरे, इब टेलर का गया तो न्यू बोला, ले भाई, मेरे बाबू का कुर्ता सीम दिए। ला भाई, कै दिन में चाहिए तन्ने कुर्ता? बोला, भाई तेरा जी करे ना जै दिन में दे दिए। न्यू बोला, भाई ठीक सै, मेरे ब्याह के लत्ते सिमणे आ रहे हैं। इब छोरे ने सोची, इसका आगे भी के बताऊंगा, अगला मन्ने के कहेगा, अक रै तू मुश्किल तै पाल्या अर आज अपने बाबू ने छोड़े है। आ गया देख, उनकी बहू बोली, तड़के कह कहा ना धोती कुर्ते की। न्यू बोला, भागवान, उसके ब्याह के लत्ते पड़े हैं, पहले वो उनने सिमेगा अर उसते पाछे बाबू का कुर्ता सिमेगा अर फिर देवेगा कुर्ता। तन्ने के टेंशन, हम आप छोड़ आऊंगा अर बाबू भी जाण ने तैयार है, कर ले दो चार दिन सेवा पाणी और। इब बहू ने न्यू सोची के ले जागा तो आज नहीं तो कल जागा, कुर्ता तो कदे न कदे सिम के आवैगा। वे रोटी टुका देण लागी, देण लागी तो कई दिन हो गए। तो बहू बोली, बाबू का कुर्ता ल्यावैगा कि ना ल्यावै? कि यो मेरे छाती पे दाल दळैगा आड़ै, तेरे छोड़ काण के जी में कोन्या के? न्यू बोल्या, जा हूँ टेलर के, ल्या पीसे दे। वे लेके पीसे वो चाल पड़ा, टेलर के गया, कुर्ता सिम रहा था, सिम रहा था तो कुर्ते ने लेके वे आ गया घरां। आ गया तो न्यू बोल्या, अगले दिन उनका बाबू रोटी खाण लाग्या जब, बोल्या, बाबू। बोल्या, हाँ। न्यू कर, रोटी खा खू के ना तू नहा धो ले। बोल्या, भाई नहा धो तो ल्यूँ, मेरा कुर्ता आ गया सिम के? बोल्या, हाँ बाबू, कुर्ता तो आ गया सिम के। न्यू बोल्या, भाई ठीक सही बनाया। अर तो यो तो अपने छोरे का मन डाटण ताई अपना रोटी खा कर आराम तै नहाया। ये बूढ़े ने भी सोची, तन्ने अपना बाबू काढ़ा था, तो आज तन्ने भी काढ़ेंगे। के करे, रीति रिवाज है तो भाई चलती आ रही है, जिसा करेगा उसा भरेगा। अर तब मन में सोचते सोचते बूढ़े ने रोटी खा ली, फिर नहा लिया, नहा के वे ने लत्ते पहर लिए, पहर के न्यू बोल्या, भाई चाल छोड़्या। इब छोरे ने भी अपनी बाइक सी काढ़ी अर उसके ऊपर बैठा लिया। बोल्या, चल बाबू। अर तबे इब छोरे ने तो न्यू सोची थी कि तो गंगा के किनारे बैठाइए इसने। इब वे एक आया शहर, शहर आया तो का बाबू बोल्या, भाई। बोल्या, हाँ। मन्ने तू आड़े छोड़ दे। बाबू, आड़े क्यूकर छोड़ दूँ तन्ने? ना भाई, मन्ने तू आड़े छोड़ दे। ना बाबू, गंगा के किनारे छोड़ के आऊँगा, खाण पीण का भी तोड़ा ना रहेगा, अर पाणी पात भी, नहा धो भी लिए बाबू, तू भूखा तिसा भी ना रहेगा। न्यू बोल्या, ना भाई, मैं तेरे दादा दादी ने भी आड़े छोड़ के जा रहा हूँ। बोल्या, अच्छा। बोल्या, और? बोल्या, भाई, जब मैं उनने आड़े छोड़ गया, तो आज मैं भी आड़े उतरूँगा। उनका भी क्यूकर गुजारा होया होगा, तो मेरा भी हो जाएगा। न्यू बोल्या, बाबू, कह तो तू ठीक है। फिर वे छोरे ने लाया मन में विचार, अक ओहो, आज बाबू गैल या बात बनेगी, तो तड़के मेरी गैल भी बनेगी या बात तो जरूर। न्यू बोल्या, बाबू। बोल्या, हाँ। तू घरां चाल उल्टा। न्यू बोल्या, ना भाई, कती ना जा घरां तै, थारे घर में फिर रोला माचेगा बेटा, तू तो आराम तै शांति तै खा। न्यू बोल्या, ना बाबू, मैं तन्ने छोड़ के कोन्या जा। अर तब वो लेकर न बूढ़े ने उल्टा आ गया, आ गया तो उसने बहू ने देख्या है, यो तो बाबू ने ले आओ है, बाबू ने छोड़ के नहीं आया तू? बोल्या, बावली है तू, तन्ने बताऊंगा बात, भीतर चाल। बोल्या, के? बोल्या, देखे, मैं तो बाबू ने छोड़न गया था, तन्ने बेरा है। बोल्या, हाँ। एक शहर में जा लिया ना, तो बाबू ने बोल्या, मन्ने आड़े तार जा। मैं बोल्या, क्यों तार जाऊँ? मैं तो तन्ने गंगा के किनारे तार के आऊँगा। बाबू ने बोल्या, भाई, मैं भी अपने माँ बाबू ने आड़े तार के गया था। देखे, तेरी माँ भी लड़या करते उनके गैल्यां, बोल्या, बूढ़ा बूढ़ी ने छोड़्या। अर भाई, वह भी नए लत्ते पहर के आए थे, ज्यां तै मन्ने भी नए लत्ते मांगे थे, अक मैं नए लत्ते पहर के जा, मैं अपने माँ बाबू ने नए लत्ते पहरा के छोड़ के आ रहा हूँ, तो मैं के पुराण्या में जाऊंगा, मैं भी नया में जाऊंगा। अर तो देखे बावली, मन्ने तो न्यू सुनी ना कि यो अपने माँ बाबू ने छोड़ के जा रहा है। अर तो फिर मन्ने न्यू सोची, आज मैं अपने बाबू ने छोड़ के जाऊँ तो तड़के मेरा छोरा भी हमने छोड़ेगा। बावली, कर ले बूढ़े की सेवा। न्यू बोली, स्याणे। बोल्या, हाँ। मन्ने तो बेरा ही ना था इस बात का। बोल्या, मूर्ख लुगाई। बोल्या, न्यू नी कहा करें, जिसी करणी उसी भरणी। आज हम इसके गैल करां तो तड़के हमारी गैल तो बननी जरूरी है। हैं, अर सब लोग न्यू कहेंगे, देखे रे बेटी चोद ने अपना बाप छोड़ दिया। अर और न्यू कहें, भाई उसने बाप छोड़ा था तो इसने अपना बाप छोड़ दिया, आगे इसने भी इसका छोरा छोड़ेगा। बावली, हम रीति रिवाज ने किमे थोड़ा बहुत बदल लें। अर सब ने या शिक्षा दे, अक सब अपने बूढ़ा बूढ़िया की सेवा करें। भाई बूढ़ा बूढ़ी ते तीर्थ आदमी हो हैं, जिसी सेवा करोगे उसे मेवा पाओगे। तब वे कहानी ने पूरी सुनियो, बहुत बढ़िया। राम राम बहन।